पंडित जी ने एक पद्मावत में कविता बना रखी है। जी। उसमें यूं बता रखा है कि दो ए चीज बता रखी, बुद्धि और ज्ञान और ईश्वर की माया। हाँ जी। तीसरी। जी। कि शरीर में इस जीव के कल्याण के लिए ये तीनों चीज काम करते हैं। बुद्धि तो ज्ञान को ग्रहण करती है और माया दोनों काम करती है। जी। इसको अविद्या बन करके, प्रकृति बन करके तो इसको भ्रमित करती है। और जब यो इसका त्याग कर देता है, संसार के विषय वासनाओं का, इच्छाओं का, तृष्णाओं का दमन कर देता है, जी। मन और इंद्रियों को रोक लेता है, उस वक्त जो सै ना, या माया ही इसका सहयोग करती है। जी। और इसको अपने परमपिता परमात्मा से मिला देती है, क्योंकि माया ईश्वर की शक्ति है। माया जब कहलाती है जब कुछ का कुछ दिखावे जीव को। और योग माया जब कहलाती है जब सारी इच्छाओं का दमन कर दे यो, जी। योग साधन में आ जाए। और शक्ति स्वरूप परमात्मा के साथ, परमात्मा के हृदय वक्षस्थल पर वास करने वाली उस वक्त जो सै ना, महामाया कहलाती है। जी। तो इस प्रकार से आड़ै पंडित जी ने जो सै ना, इसका वर्णन कर रखा बहुत अच्छे ढंग से। जी। माया और ज्ञान का और बुद्धि का वर्णन है आड़ै दो। इस कविता में दो का वर्णन है, माया का, परमात्मा की माया क्या करती है और बुद्धि क्या करती है। जी। ये समझ ले भाई अच्छी। जी। तला जनाने न्यारे आली। देख, जनानी कोई भी हो, राणी हो या कोई नवाब की हो या कोई बड़े सेठ की हो सेठानी, कोई भी हो, लेकिन वह अकेली का तला नहीं हो सकता, क्योंकि उसकी सहेली साथन जरूर पाओगी। हाँ जी। लेकिन ज्ञान रूपी तलाव में केवल एकली बुद्धि ही स्नान कर सकती है, और कोई साथी नहीं। जी। और पंडित जी ने इसका वर्णन बहुत अच्छी तरह से कर रखा है। ये सो जा जब मैं जागूं, म्हारी एक मन जोत कला सै। और मैं सो जा जब ये जागे, म्हारी सबकी एक सलाह सै। पंडित जी ने कोई बात छुपा के नहीं रखी, सबका खुलासा कर रखी। कित्ते का कित्ते, किसे का कित्ते, किसे का कित्ते। तला जनाने न्यारे आली और मिर्गां जिसे लंगारे आली और साहूकार गुजारे आली। जी। यानी अपनी तरफ से उसको साहूकार मानते हैं, वो जगत सेठ मान्या जाता है, जो बदले में कुछ ना लेकर के और केवल अपने धोरे ते देता रहे, हाँ जी। कल्याण करता रहे। जी। वो वस्तु दे जिससे वो सुखी, सदा सदा के लिए सुखी हो जाए, निर्भय हो जाए। जी। तो बुद्धि जो सै ना, वो ज्ञान देती है जीव को कि उसका जीवपणा भी खत्म और इसका शरीरपणा भी खत्म और इसका ईश्वरपणा भी खत्म और इसका आत्मापणा भी खत्म, परमात्मा में लीन हो जाता है। जी। अपने स्वरूप में स्थित हो जाता है, वो ज्ञान देती है और बदले में कुछ नहीं लेती। पंडित जी ने ताराचंद का खिस्सा में जो नाम धर रखे हैं ना, वो गजब के धर रखे हैं, सोच समझ करके बहुत उच्च कोटि के विचार से। ताराचंद जीव को, हाँ जी। जैसे आकाश में तारा, ऐसे जीव है ईश्वर से अलग होकर के छिन्न भिन्न हो जाता है, जैसे तारा आकाश से छिन्न भिन्न होकर। और उसके घरवाली, जीव के घरवाली सै बुद्धि दयावती। यानी बदले में कुछ नहीं लेती, जीव पर दया करती। जीव से इसका कोई संबंध नहीं, लेकिन इसकी संगणी बन करके और इसका कल्याण करती। और इस संगनी का पुत्र होया, बुद्धि का पुत्र होगा ज्ञान रूपी। ठीक है। चंद्रदत्त। ऐसा ना? हाँ जी। के नाम था उसका? चंद्रगुप्त। चंद्रगुप्त। हाँ जी। यानी चंद्र माने प्रकाश और गुप्त माने भीतर का प्रकाश, बाहर का नहीं, भीतर का। गुप्त प्रकाश, चंद्रगुप्त। पंडित जी ने बहुत सोच समझ के नाम रखे। और उस चंद्रगुप्त की मालिक घराड़ी, यानी धर्म की, ज्ञान के घरवाली दया, वो धर्म मालकी। धर्म मालकी, यानी धर्म की मालकन। जी। जो मुख्य मनुष्य का धर्म है, जीव का धर्म है, उस धर्म का पालन करने के लिए जो है ना, ये इकट्ठे होते हैं चारों पक्ष। जी। इसी प्रकार आड़ै बताता इस कविता में पंडित जी कि साहूकार भी है वह। साहूकार उसे कहते हैं जो लुटा दे और घटे नहीं। जी। सांपड़े नहीं जिसका, उसको साहूकार मानते हैं। जिसका सांपड़ जाए, उसको साहूकार नहीं मान्या करते। ऐसा लेख है शास्त्रकारों का और विद्वान पुरुषों का। तला जनाने न्यारे आली और मिर्गां जिसे लंगारे आली। क्योंकि पंडित जी ने बता रखा है, म्हारे एक सखी संग सौ सौ दासी, जब पद्मावत पद पाया। पद्मावत नाम बुद्धि का। जी। आत्मा को हो, बुद्धि को हो, एक बात, कोई दो बात। तला जनाने न्यारे आली और मिर्गां जिसे लंगारे आली और साहूकार गुजारे आली, या कौन लुगाई सै भाई? यो तो प्रश्न है, इब उसका उत्तर दे। जी। भाई, बहै सै धन माया की लोट, और कदे कोई मारया जा ना बिन खोट। जी। भाई, जो इस संसार से संबंध जोड़ लेता है, इस संसार को जो समझ नहीं पाता कि यो परमात्मा की रचना, परमात्मा की माया है, है कुछ भी नहीं। ज्ञान में ऐसा बताते हैं ज्ञानी लोग, विद्वान पुरुष और शास्त्रकार, कि सब का सब कल्पित है, असलियत नहीं है। जी। आरोप कर रख्या। जैसे इसका नाम चारपाई, खाट, लेकिन खाटपणा और चारपाईपणा इसमें कुछ भी नहीं, केवल बाण और काठ है। हाँ। चार पावे अर बाई काठ। हाँ जी। खाटपणा इसमें कुछ भी नहीं। इसी प्रकार ना जीव है, ना शरीर है, जी। ना ये कर्म है, कुछ भी नहीं है। मैंने एक पंडित जी से प्रश्न किया था, लेकिन वो कर्मकांडी था, उसकी समझ में बात पहुंचे नहीं उड़े ताईं। कि महाराज, मन्ने न्यू बताओ, ये कर्म अज्ञान में है, ज्ञान में? वो बोला, ज्ञान में। मैं बोला, जी, मन्ने तो ऐसा सुन्या कि ये ज्ञान के साधन हैं, इसलिए ज्ञान में कहे जा सकते हैं, लेकिन हैं अज्ञान में। हाँ। ज्ञान में कुछ कर्म नहीं है। जी। ज्ञान में केवल जीरो है, शून्य है। शून्य शिखर की शून्य शिला पर, गगन शिखर की शून्य शिला पर आसन अचल जमाया। सोई सतगुरु मोय भाया, जिसने भोग में योग दिखाया। ऐसा बताते हैं, यानी शून्य है, वहां कुछ भी कर्म नहीं है। क्योंकि कर्म दूसरे के लिए है। कर्म जब दो हो जाएंगे, जब कर्म होगा। मैं अपने लिए कर्म करूंगा, और लेकिन जब मैं रह जाऊंगा तो कोई कर्म दूसरा रहेगा नहीं। द्वैत में कर्म है। ठीक है। और अज्ञान में द्वैत है, ज्ञान में द्वैत समाप्त हो जाता है। हाँ जी। तो इस प्रकार से जो सै ना, आड़े यूं समझना चाहिए कि पंडित जी क्या कहना चाहते हैं, क्या दर्शाना चाहते हैं। इस माया का खेल दर्शाना चाहते हैं। बहै सै धन माया की लोट। या परमात्मा की जो माया है, जो प्रकृति है, दोनों तरह की, या इस जीव के कल्याण खातर है, ना कि इसके नाश करण खातर। ठीक है। इसको तिर्क है, इसको जायज यानी यथार्थ इस्तेमाल करके और अपने स्वरूप का ज्ञान प्राप्त करने के लिए या माया रची गई थी। इसको आनंदमय करने के लिए या माया रची गई थी, ना कि इसको क्लेशमय करने के लिए। जी, जी, जी। बहै सै धन माया की लोट, कदे कोई मारया जा बिन खोट। अर या चालै सै चोट गवारां खातर। भाई, ये विद्वानों में खासियत होती है कि गवार कह कर सुथरा कर दिया। नहीं तो गवार को मूर्ख कह देता, पागल कह देता तो। बहै सै धन माया की लोट, कदे कोई मारया जा बिन खोट। अर या चालै सै चोट गवारां खातर। जी। और सत है बीच विचारां खातर। जो विचारशील हैं, जो इसको जाण लेवें सतगुरुओं के द्वारा, या माया क्या चीज है, या रचना किसने रची और क्या है या, और किस लिए है या, ज्ञान विज्ञान तृप्त आत्मा। यो विज्ञान या जितनी प्रकृति है, जितनी भी भगवान की माया है, यो विज्ञान है और ज्ञान अपने स्वरूप का। जी। जब दोनों को जान लेवेगा, जब तृप्त हो जाएगा। तो आड़ै पंडित जी ने खोल कर बता रखा है कि सत है बीच विचारां खातर, और भाई मर्जीले बीमारां खातर। मर्जीले बीमार उनको कहते हैं जो इस संसार से उपराम होकर के, उपरति प्राप्त करके और तितिक्षा के द्वारा और समाधान करने के लिए विहित कर्म करते हैं और यज्ञ करते हैं, परमात्मा को प्राप्त कर लेते हैं। जी। यानी अपने स्वरूप का ज्ञान प्राप्त कर। सत है बीच विचारां खातर और मर्जीले बीमारां खातर। देखिए, खास दवाई। यानी कल्याण जो चाहते हैं, इसी के द्वारा कल्याण होगा। ठीक बात। नहीं तो कल्याण नाम की चीज को, क्योंकि इसी के द्वारा बंध्या हुआ है और इससे ही खुल के अपने स्वरूप में लीन होगा। ठीक है। इसलिए जो है ना, या दवाई है। और फिर दूसरी कली में पंडित जी यूं बताते हैं कि भाई, समझदार क्या देखते हैं और मूर्ख क्या देखते हैं। समझदार तो यूं देखते हैं, देख के गोरी धन थारा हाल, और बदल गए मुझ बंदे के ख्याल। इस संसार को दुखी देख करके, इस संसार की तड़फना को जान करके, इस संसार के बुरे हाल को, बीमारियों को देखते हुए किसी प्रकार भी निरोगता नहीं, किसी प्रकार भी एक सेकंड का चैन नहीं, उसको जान करके गुरुओं के द्वारा। और आड़ै पंडित जी बताता, देख के गोरी धन थारा हाल, और बदल गए मुझ बंदे के ख्याल। जी। कितनी मस्त दिखाते हैं, कितनी मस्त संसार को लगती है। पंडित जी ने दोनों बात गजब की बता रखी। चाले चाल मखना गज केसी, देख के गोरी धन थारा हाल, और बदल गए मुझ बंदे के ख्याल। और चाले चाल मखना गज केसी, और कई कई झलक मोर धज केसी। पर असलियत के लिए क्या है, उस गगन मंडल में सूरज केसी, तेरी कला सवाई है। यानी जो समझ के द्वारा जान लेते हैं, वो सूरज की तरह इस माया को परमात्मा की प्राप्ति का साधन मान लेते हैं। जी। वो जान लेते हैं कि इसी के द्वारा परमात्मा की प्राप्ति हो। और फिर तीसरी कली में पंडित जी ने यूं बता रख्या है, ध्यान सच्चे ईश्वर का धरियो। ध्यान सच्चे ईश्वर का धरियो। भाई, इस तीसरी कली में यूं बता रख्या है, प्रश्न करया भाई, फिर क्या होगा अगर इस माया को जान ले, परमात्मा से मिलाने वाली है, तो फिर क्या करे? आड़ै बताता क्या करेगा। जी। ध्यान सच्चे ईश्वर का धरियो, फिर बेशक निर्भय होके फिरियो। दया करियो प्रभु छाया डारण की, और बेमाता भी मंजिल हारण की। यानी तेरे जो न्यू कहे हैं भाई, बेमाता ने लिख दिए, वो अटल है। आड़े बेमाता भी न्यू कहे, थक जाएगी, पाछे में रह जाएगी। बेमाता भी मंजिल हारण की, और आगे और नक्शा तारण की। यानी शरीर की रचना करने के लिए मटेरियल ही खत्म हो जाएगा। पंडित जी का इशारा है। जी। आगे और नक्शा तारण की, देखे ना रुसनाई से। रुसनाई हुआ करती स्याही। जी। कदे पुराने जमाने में म्हारे हम पढ़्या करते, जब एक उर्दू में लिखे हुआ करती रात रुसनाई। उस पंडित जी ने उसका उदाहरण दे रखा कि नक्शा बनाने के लिए स्याही खत्म हो जाएगी। जी। बेमाता भी थक जाएगी। और फिर चौथी कली में पंडित जी ने यूं बताया, लख्मी चंद के खता कवि की। भाई, यानी यूं बता रख्या है कि कितनी सुहावनी है यार, लेकिन उनको इसके स्वरूप का ज्ञान होता है, जी। जो परमात्मा के समान गुरु को मान लेते हैं, जो परमात्मा के समान गुरु को दर्जा देते हैं, जो गुरु की शरण में चले जाते हैं, जो सब किम गुरु का अर्पण कर देते हैं, उनको गुरु इस माया का स्वरूप जता देते हैं। कह लख्मी चंद के खता कवि की, और शोभा वरणु रवि शशि की, और उमर छवि की, शोभा वरणु शशि रवि की, जी। और उमर छवि की, 16 बरस की, जी। और दिल में चिंता लगी दरस की, और तला के ऊपर जोट हरस की। यानी समझ लेवा अच्छी तरह से, अकेली नहीं है या, जोड़ा है। तला के ऊपर जोट अरस की, अरस, माउन अरस, तला के ऊपर जोट अरस की। जी। भाई, कितना आई से? कितना आई से? जी। कौन लुगाई से? तो इस प्रकार से जो है ना, पंडित जी ने वो कविता बना रखी है जिनको कहण कहण में ही मुग्ध हो जाए आदमी। हाँ जी। आनंद आता, बड़े वो बातें हैं जो कहण में भी बच्चों तो रस टपके। और समझण में तो कहना ही क्या। हाँ जी। लेकिन भाई, समझ में सबके बस की नहीं। हाँ। उड़े ताई बुद्धि काम करती है। आड़े फर्क आ जाए जी बात में। हाँ, बस आड़े खड़े हो जा। जी।